तै सिंदूर रंग माहिए दा, श्यावा रंग माहिए दा, मक्खण तै सिंदूर रंग माहिए दा, श्यावा। चूड़ी तो कांच की पहरा द्यो है, सीप का पहरा रख्या यो चूड़ा। ठीक हो ना के? जी, आजकल के बाळकां की आपने बेरा है, पसंद या ए हो सै। कोई कांच की ना पहरता, सीप का चूड़ा ही पहरै सै। इस चक्कर में बैठी हूँ मैं भी, ना तो क्याड़े या माँ है। मेरा तो छल्ला छोरा, क्यों ना माने कुत्ता। आ बेबे। हाँ मौसी। तू छोरी है कि बहू है? बहू, थमने के बेरा कोनी? बेरा तो सै, पर बहू आले तलोतार ना लागते ना, ना सिर पर पल्ला, ना जड़ ऊपर काट राखे हों तेरे। अरे इतने बड़े बड़े क्या पहर रही है, कान पाट जाएंगे। हांडै ही सै मोंती। अरे कर ले रे शुरू भाई, कर करा के दूर हो। दो चार दिवाणे हैं गेड़े, दिवा ले। फिर मौसी, इतनी तावळ क्यों कर रही हो? सात फेरे तो करावेगी। ए डटण आली थी ना, मैं भी डट जाएगी ना, चाहे 14 कटवा लिए, जब भी को डटा ना। भाई, बांध दे इनके तागे, तू घेरे में रह। धूमा धाड़ मचा दी इतना तो। कितना बोलण का लखण सै, पंडित ने भी यार बनाया। डट। न्यू कहूं थी। हाँ मौसी। वो माड़ा हाड़ ढंग का तो कर लियो है, यो आके तगाजे तगाजे में करया है। मौसी, थमने तो बेरा, हफ्ते पहले तो हमने बेरा पाटा सारी बातां का, इतना कर दिया वो थोड़ा है। म्हारी तो रिश्तेदारी भी रूस रही। तो रिश्तेदारी तो रुसेगी, म्हारे भी यो कुत्ता ना मान्या, ना इसा ढंग तै ब्याह करूं है। बता, क्यां का तोड़ा था म्हारे? फेरे खातर खड़े हो लो जी। इस गाम का तो पाणी ए बेकार सै। इसा बेहुदा पंडत लाग्या मन्ने तो। ना सिर पर रुमाल गेर ले, तौलिया गेर ले, न्यू फेरे कुण करवाया करे? मन्ने तो लागता नी पूर पड़ेगी किते तो। अरे माड़ा लाम्बी डंग धर ले रै छोरा, वार होण लाग रही है। या तो मजे की खीर बन रही है भाई। इसा जी करा कई कटोरी खा जा, पर गल चढ़ जाएगा। माँ। हाँ। ठीक है, ठीक है, कोई ना। खीर सही बन रही है? कोई कमी हो तो मन्ने बता दियो, मैं आगे ध्यान रखूंगी। काम की बात करे, के काम है? वो पग फेरे खातर तैयार हो रही हूँ माँ मैं तो, घरां जो जाणा है आज मन्ने। इनकी ऑफिस में जाऊंगा। ऑफिस में जाओ हो, पर आज मेरे घरां चालना है, दूसरा ही तो दिन है, पग फेरे खातर नहीं जाना, फोन आ लिए मेरी माँ के। तो फिर तू अकेली चली जा। अकेली चली जाऊं? और के? किसी बात करण लाग रहे हो? छोरे ने कह दी, तने सुनी कोन्या? हैं? तो माँ, इन बातां का तो थमने भी बेरा है, अकेली क्यूकर जाऊंगी? या रस्म तो दोनों की होया करे। हाँ, होया करे, पर छोरे ने काम है ना, तो तेरा काम जरूरी है कि उसका काम जरूरी है? तो यो काम तो पाछे भी हो जाएगा यार। कदे? अगले की मीटिंग सीटिंग हो, कोई मिलण आंता हो, क्यूकर हो जाएगा पाछे? तो रस्म थोड़ी रोज रोज होया करे, या तो जिंदगी में एक के बार होवे है माँ। तो कोई ना, फिर तू अकेली चली जा। शाणा, एकली ने ना होवे, नू भुंडा लागेगा गाम गुआंढ आले की। आच्छे भुंडे की बात कोन्या। किमे भुंडा ना लागे, इब अकेली चली जा, जांदे ना, और आते टाइम मैं ले आऊंगा। थम तो कती ए बावली बात करण लाग गए। अरे जा, वार होती होगी। माँ की क्यों मानो सारी बात? चाल माँ, थमने बेरा आच्छी तरियां, बेइज्जती हो जाएगी म्हारे घर क्यां की नू तो। क्या हो जाएगी बेइज्जती? और छोरी गेला बटेऊ नहीं आओगा तो बेइज्जती होगी। थारे घर क्यां न्यू कोन्या बेरा अक बटेऊ लाग रहा है, हैं? तो इन कामां खातर छुट्टी तो लेणी ए पड़या करे, काम तो जिंदगी भर चालेगा। पड़ी है तले। बात सुन, छोरा बड़ो का ब्याह तो कर लिया तने, पर न्यू ना सोचे अक जड़ै मैं कहूंगी छोरा उड़ै बैठेगा ना, जड़ै मेरा छोरा कहवेगा ना, तू उड़ै बैठिए। और रही बात थारे घर क्यां की, इस घर में है ना, इसा माहौल ना बनण दूं मैं। अक तेरी माँ फोन करेगी और फिर हम न्यू कहेंगे, हाँ, ठीक है तेरी माँ। मेरे घर में इतनी भी मेरी चाल्या करती। तो छोरा और जुबान लड़ाण की ना कही, आगे भी मेरी ए चालेगी। छोरा यो जो छोरा है ना, यो मेरी मान्या करे। माँ, यो 2 साल का कोनी जो मन्ने इसतै नू कही अक तन्ने मेरी गेल फेरा पे बैठना है तो यो बैठ जागा। अगले की समझ थी जब इसने मेरे ते ब्याह करया है, मन्ने कोई जोर जबरदस्ती ना करी। हाँ, तो ब्याह हो गया ना, तो इसका नाजायज फायदा ना ठावे। तो ये तो रस्म है, रीति रिवाज। छोड़ दे ना रस्म ने। तन्ने भी तो करे थे तेरे जमाने में। इब मेरी सुन, रही बात रस्मां की, इब मेरा जी करेगा ना तो मैं भेजूंगी, और ना जी करेगा तो या रस्म भी कैंसिल। और हाँ, छोरा कह के गया है, एकली चली जाइए, आंती हाणा मैं ले आऊंगा। अगर तन्ने या मंजूर हो तो जा सके है, यो दही सा राह पड़्या। और आंती हाणा ध्यान राखिए, इतने गंदे गंदे सूट दे रखे हैं तेरी माँ ने, बड़ा ढंग का बंधवा लइए, कहण में शर्म ना होती। इतने भूंडे लत्ते मैं ना पहरा करूं, सुनी होगी? हाँ। राबड़ी न्यू कह मन्ने दांता गेल्या खा ल्यो, के जाणा हम तन्ने। स्याणी बणी थी, अक छोरा मेरी मुट्ठी में रहेगा, लव मैरिज करके। इन्ने न्यू ना बेरा छोरा मूत ते भी मेरे कै आता है। बात करे है, बना दूंगी इसका पग फेरा आड़े। हाय बहू राणी, ये फोन तो कई धर दिए मेरे सिरहाणे, एक आधा चलाणा ए सिखा दे। के आ गए जी? काजल। माँ। हे। राम राम। ए, राम राम। क्या बात है? भाभी, राम राम। राम राम तो ठीक है, और ठीक है ना तू? बिल्कुल ठीक हूँ मैं तो। नणदोई जी लग भीतर ना आए, कर रहे के? गाड़ी पार्क होई ना उन पर। ए भाभी, तेरा नणदोई कोनी आया। कोनी आया? नहीं आया? यार, तेरा पग फेरा है, नणदोई क्यों ना है गेली? भाभी, वाए बात तो बताऊं हूँ, तेरे नणदोई ने काम हो गया आज, घणी जरूरी मीटिंग थी उसकी। वो नू बोला मन्ने जाणा पड़ेगा। मखा ले मैं आ जाऊंगी, वो मन्ने लेण आओगा। ना जीजी, या बात तो के मेरे घाटे समझ में आई है। मानू हूँ, कंपनी काम जरूरी होया करे, पर उसका नया नया ब्याह होया है। पग फेरा का टेम पे सासरे आणा, रिश्तेदारी नू ही जुड़्या करे। हम उसने समझांगे, वो हमने, वही बीमार तक कटण लग गया। क्यों बातां ने ले बैठी सै? यही ब्याह में कितनी छुट्टी ली होंगी, बुला लिया वो ऑफिस तै, अर चला गया तो के बात होगी? इसने के घर का ना बेरा था, रास्ते का ना बेरा था, आ गई। माँ, वो तो कहवै था अक ले तू घणी कहवै तो चाल पड़ूंगा। अर मेरी सासू तो इतनी भली लुगाई है, नू बोली, ना भाई, कोन्या जाणा ड्यूटी पे, इसकी गेला ए जाणा है। पर फिर मन्ने नू सोची माँ, अक खामखा मेरी वजह ते नौकरी की एक दिन की छुट्टी और मारेगा, सारी छुट्टी खत्म होगी उसके ब्याह में। ए बेटी, कोई बात ना, हमने के बुरा लगे, इस सोच ने बदल ले थोड़ी सी, ठीक है? सोच ना माँ, मन्ने गाली दे दी होती। अरे, और अच्छा, बताऊं? मन्ने नू बता, छोड़ सारी चीजां, आ जाएगा, सांझ आ जाएगा। तेरे सासरी किसे गया, सासू, ननद, कौन के बोल्या, किसने के दिया मुंह दिखाई में? साचे, ये बात तो मैं ही भूल गई थी। हो गया, बैठ जा की। फिर मन्ने के कही थी, तू तळै पसर बैठ जा। आजकल कौन सासू बहुआं में ये फर्क राखै सै? बताऊं। भाभी, मेरी जो ननद है ना, वा तो इतनी बढ़िया है, मेरे ते है ना काजल, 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 मुंह तै बोल नी लिकड़े उसके तो कती ए, कती नू करे गई, आए भाभी, तू तो न्यू है, भाभी, तू तो न्यू है, इतनी सुथरी है। और ये चीज तो है कि नहीं? मैं आई जब तू नहीं कहा करती। मेरी जो सासू थी ना, इतनी बढ़िया थी, मुंह दिखाई में अपने कंगन काढ़ के दे दिए मेरे ते। वे तो मैं धर आई, मैं नू बोली, मखा माँ तू ए धर ले, मैं तो के करूंगी लेके ने। पहरे क्यों कोनी? ए, एकली आणा था, पैर रास्ते में के बेरा के हो जाए। ठीक सै, कोई बात ना, ना पहर। बेटा, तन्ने पहरना सदाई, कदे पहर लिए। लग गए हैं मेरे वे, देखिए इतना चूड़ा पहन रही हूँ। ये भी तू फेरा बैठी थी, पहर के ज्वेलरी वाए के बात सोने की और ना कर। तू के चाहवै है? जब ये इतनी तारीफ करण लाग रही अपनी ननद की, अपनी सासू की, अरे सासरे में ये होया करे बैरण, अरे ये बढ़िया बताण लाग रही है, तू भी बेरा ना। पर माँ, तमने तो मुंह दिखाई मेरे ते बाळे घाल कै नू कही थी बेटी, इन्ने पहरी और 7 महीने तक काढ़ण ना दिए थे। ये जब ये कंगन बताण लाग रही है, ये खुद काढ़ के धर का री सै। माँ, मेरी सासू ने कही थी मेरे ते, कानां के दे के ने, पजेब दे के ने, और गळ का सेट भी दिया था, और तो और नू बोली, आज ए पहन ले। फिर मैंने नू सोची, इस साड़ी पे ये मैच होए हैं। ठीक है, तू नू करी, बातां में बोलाया जाइए ना, खवा प्या दे, लत्ते लाते बदल दे, फिर जाओ भी बटेऊ आओगा लेण ती। हाँ। पहले तो तू नहा ले, इतने मैं तेरे खातर के खाना बनाऊं, ठीक है? मैं साड़ी बदल लूँ। तेरी माँ, तू वो कपड़ा लत्ता देख ले, जो हाँ, मैं आऊँ, उस डाल के ले जाए। चाची ने बुला लिया, वा करवा देगी गेल लाग के। ठीक सै। ये है ना, थोड़े जल्दबाजी में आओगे तो आते ही माँ जल्दी कर दिए। फिर रोटी तो खा लेगा, जल्दबाजी में शाम की रोटी ताड़े खा के जाइयो तुम। अच्छा, अच्छा। ठीक है। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है। या जितनी जिद करया करती, लव मैरिज करूंगी, इसती यो पसंद आ रहा है। आजकल की कड़े तै लव मैरिज नू पूरी पाटै सै। पर जुकर इसके मुंह तै अपने सासरे की तारीफ सुनी है ना, बस घी सा गल गया। इनकी जोड़ी न्यूए बनाए रखिए राम जी। के हो रहा सै? किस सोच में पड़ रही है तू? इतनी देर हो गई। अरे मैं बोलण लाग रहा, तन्ने सुणदी भी कोनी। किमे तो गड़बड़ है शायद। गड़बड़ सै? के हो गया इब? अरे के था, मेरा तो दिमाग नै या बात जमा नै खाई जा रही है। बात बता, सासरिये चाहे कितने स्याणे हो, कितने अच्छे हो, कितने समझदार हो, आज का टाइम पे जड़ै महंगाई कति आसमान छू रही है, 5-5, 6-6 तोला मुंह दिखाई में कोई सोना कोना घालै। किमे तो बात में झोल है। के बात है? यो शक आला कीड़ा तेरा जा कोनी। शक अर शक जी, मेरी बात सुन, एक बात बता, पग फेर था छोरी का, मतलब आ रही है, नहीं बटे बनाना ना बना। के बहाना दिया? बोले मीटिंग थी रे। मीटिंग तो रोज हो, हफ्ता में दो हो जाया करे, इतनी जरूरी होगी मीटिंग? के बात है? बात सुन मेरी, लव मैरिज है उनकी, अर सही है, एक दूसरे नै समझे है तो एकली आगी तो के बात होगी? ऑफिस भी जरूरी है। हैं? ओए तो रोणा सै, लव मैरिज सै। फेरा पे देखी कोन्या के तन्ने उसकी सासू क्यूकर कदे मेरे में कमी काढै थी, कदे घर परिवार में कमी काढै थी, कदे रूह कोना जोड़ा था उस लुगाई नै। और आड़ै तो छोरी विदा होंदे इतनी अच्छी वा क्यूकर होगी? अक मुंह दिखाई में कंगन न्यारे देगी, हार झमेले न्यारे देगी, कानां के न्यारे देगी, सोने के वो भी। हैं, पागल ना रहे हो तम? अरे तो के बेरा दे भी दिए हों, अर तू है ना बावली ना होवे। अरे ठीक सै, उसने भैया आड़ै आके कह दी दो बात, तो आपां छोरी आले हां, सुन ली। पर मन्ने बेरा सै तेरे दिमाग में एक ही चीज सै के लव मैरिज सै, कदे छोरी दुखी हो। अरे छोरी खातर आपां रिश्ता देखां ना, जिब तो राजी। अर छोरी नै खुद नै रिश्ता खुद का देख लिया, तो तू है नाराज। मैं नाराज कोनी हो रही स्याणा, पर मन्ने एक बात बताओ ना, इतनी अच्छाई किस परिवार में पाया करे? अर जणा घणी अच्छाई दिख्या करे ना, उड़ै किमे न किमे दाल में काला जरूर होया करे। अर अपनी छोरी की बात सै, भोली सै वा, तन्ने दाऊं बेरा है। जो उड़ै किमे ऊंच नीच हो भी गी ना, तो अपना घर बसाण के चक्कर में आपां नै जमा नहीं बतावैगी। भोली तो कोन्या, पर वा तेरी लाडली सै, जिब तन्ने इतनी चिंता हो रही सै, अर मन्ने चिंता करे तू। बढ़िया है, अपना घर बसावैगी तो और बढ़िया है। अरे, ये उसका घर सै वो, उड़ै किमे हो ना हो, आपां नै थोड़ी ना बतावैगी यार, फर्ज भी नहीं बनता। थारा तो न्यू कहे तै काम चल गया। बात बताऊं, छोरा है ना, कदे भी ये चीज समझ नहीं सकता कि सासरे में लुगाई नै के दुख हो सके है। क्यों? पैदा भी इसे घर में हो, रहो भी इसे घर में हो। म्हारे तै पूछो, मन्ने लाग्या तो मन्ने बता दी। भाई हो तम, कोशिश करो जाणन की, के बात अर के ना है। सारी चीजां का पाछै अपणा आप बेरा पाट जाएगा। दो दिन होए हैं ब्याह नै, इब्बे पहली मैं तहकीकात करण लाग जाऊंगा उनके घर नै जाके। अरे एक काम कर, खड़ी हो तू, वो छोरी नै रोटी पाणी की, चाय पाणी दिया कि नहीं? दिया। नहा धो ली, रोटी पाणी, आराम करे 2 मिनट। चाची होर आ रही, उन धोरै बैठी, बीच में जाके बैठूं के मैं? बेरा ना मखा तू। तेरा भारी नहीं लागण जाऊं, 2 मिनट तेरे धोरै बैठ ली मैं। भारी के लागण लाग जा, तेरी बातें कोनी समझ में आवे। एक बात बता, तू अड़ै की किमे भाई बतावै सै के तेरे गाम में जाके, हैं? या तो तेरी माँ धोरै फोन करे सै, जो वा छोरी करेगी अड़ै? किमे बात की चिंता हो जो तेरे तै शेयर कर ली, किमे आग लाग गी के? सारी हाण चिंता ही रहे सै, यो तेरे दिमाग में जो शक आला कीड़ा है, नहीं होना चा। खड़े हो ले मेरे जड़ में तो। जाओ, ओ खड़ी हो ले, काम कर ले। ग्राउंड में जाओ, खड़े हो ले। टाइम हो रहा है, मैं तो जाऊं मैं। या जींस ना काढ जाओ, गोबर वोबर गेर के ले आओ। देख लिए भागवान, छोरी का कोई सामान रह नहीं जा। सारी अपनी तरफ तै तो मैं पूरी पैकिंग कर दी इसकी। के बात माँ, कह तो वो बटेऊ नहीं आंदा, अरे तेरी पैकिंग पूरी कोनी होंदी। के हो रहा सै? फोन करया अभिषेक नै, काजल नै? फोन तो कर दिया, ओले मैं पूछ लियूं हूँ। काजल ए, आइए बेटी एक बार। बता को डाना हो रहा सै। हाँ माँ, के कहवै थी? बेटी, के कहूँ थी? बटेऊ का टाइम हो रहा है आण का, आया कोनी है, फोन फान करया है के? माँ, वे तो किसे काम तै बाहर चले गए। बाहर? फोन आया था मेरे धोरै, न्यू बोले कि तू कहेगी तो फिर भी मैं लेण आ जाऊंगा, फिर मखा ले काम है तो चले जाओ, मैं चली जाऊंगी, मन्ने अड्डे तै। मतलब आवे कोनी और तू एकली जागी, यो कौन सा मतलब होया? ना सुबेरा आए और ना ही बांधे। या बात तन्ने मेरे तै पहले क्यों ना बताई? कम तै कम मैं उन्हें समझाऊं। तड़के आण का फर्ज बण्या था उसका। चलो कोई बात ना, जाया होगा अपनी ड्यूटी, सांझ नै आंता ले जाएगा। उन्ने ना मेरे तै फोन करके न्यू बताई कि बाबू मैं सांझ नै भी ना आऊं, यो कौन सा मतलब होया उसका? मतलब? मेरे धोरै आया था भाई फोन, शांत हो जाओ, वो 2 दिन खातर बाहर गए हैं, 2 दिन में उल्टे आ जावेंगे। छोरी, किमे बात सै ना बता दे, जो उनने किमे कह राखी हो तो वा बता, मैं सुलटूं जाके। अच्छी बात करण लाग रहा है तू। लव मैरिज हुई है मेरी, कोई अरेंज मैरिज थोड़ी हुई है कि मैं जानती कोन्या उनने, पिछाणती कोन्या। मैं दाऊ तरियां जाणू हूँ, ना कोई जेन्युइन काम होगा। बेटी, जब तू कहती हो, अर तो एक बार मैं फोन करके वो बटेऊ तै बूझ लूँ कारण के सै नाटण का। बाबू, मतलब थमने मेरे पे विश्वास कोन्या? जब ये ठीक कहण लाग रही है काजल, अरे बटेऊ ने काम हो गया वो ऑफिस के जरिए, तो तुम क्यों ऊपर तली हो रहे हो? हाँ, तो ठीक सै, तो काम हो गया तो बटेऊ ने मैं छोड़ आऊंगा, मैं ले आऊंगा गाड़ी उसकी प्रदीप आली। ठीक है। रुक जाओ, मेरी बात सुनो। 5 बज रहे हैं और मौसम देख, जणो ईब मींह आंधी आ जाएगी। फिर? तन्ने आती आती इतनी लेट हो जाएगा, तू कल सवेरे काम पे भी नहीं जा पाओगा। मैं अपने आप चली जाऊँ। अरे ईब तेरा लकड़दी उस बस में आंधी मींह कोनी आवैंगे के? तो बस में के आंधी मींह लागे थे? तो गाड़ी में के लागे था? तू आव भी तो गा। और मेरा एक भाई है, मैं रिस्क कोन्या ल्यूं। ना रिस्क ले ना, मैं बताऊं बेटी, फिर एक काम करो, इस सामान ने ठा के भीतर टेक लो, जोहड़ पे बटेऊ आवैगा ना, जिब चली जाएगी। बस। पागल है के? कै दिन होए ब्याह ने? ठीक सै माँ, जिद लाणी है ना मेरी, कोई बात नहीं। ना, ना बेटी, शुरू शुरू की नई नई रिश्तेदारी है, थम तो उजड़वा के मानोगे, हैं? अच्छा लागे नू? अरे फोन कर दिया बटेऊ ने, इब या ना गई, इसकी सासू के बेरा के सोचेगी, बटेऊ के बेरा के सोचेगा। थम रिश्तेदारी ना बिगाड़ो। अरे उनने भी तो सोचना चाहिए ना, हम के सोचांगे? अरे कमाल की बात कर दी, नई नई रिश्तेदारी है तो इसका मतलब शुरू में दबण लाग जाओ। बाबू, ठीक सै। आ रहा रे। घणी जा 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 ना करो इस बात पे। अर जा बेबे। बिठा आ भाई मन्ने। अड्डा पे बिठा के आवैगा बाबू, मैं ना जाऊं। मेरे तो दो जने नू कहेंगे, अरे ठेठ कोन छोड़ के आई गई, हैं? थारी धरती में टिक रहे हैं। देखिए, किसी बात ने बढ़ाण लाग रहे हो, इसी तो कोई बात भी कोन्या है। क्यों कहती है? मैं घर तै के चली गई, तन्ने तो नू लागण लाग गया जणू मैं 6 महीना थी, पहला आला ए छोरा रहा मेरे में भी, कदे नू मान रहा हो तू। बेटी, बस। सासरे जागी तू, इतनी छो मना हो। भाई तू, तन्ने छोड़ का नहीं छोड़ा, ना तो मैं चली जाऊंगी लेके। मैं छोड़ आऊंगा, डट जाओ तुम, रोले ना करो। आ जा। ठीक सै माँ। ठीक सै बेटी, अपना ध्यान रख, फोन कर दिए पहुंचते। इसी कोई टेंशन की बात कोन्या। बेटी, मैं ना ले रही, ये दोनों बाबू बेटा सैं ना, ये ना मानते। तन्ने टेंशन हो तो फोन कर दिए, टेंशन उनके कर दूंगा मैं। अगली बार थारे जमाई के लाऊंगी। हाँ, ठीक। ठीक सै बेटा। जानते हैं। और भाई बस में बैठा के जगह जगह कर जब आइए छोरी ने। आ जाने, तू तो कदी धक्का मारना हो रहा छोरी के, हैं? गेट बंद तो कर दो, फिर पाछे नू कोई गावड़ी बड़ गई, कुत्ते बड़ गए। ओहो, सब किमे इसमें पड़्या है। तरीका है। सुनो के? सुणे है? तन्ने न्यू बेरा है, कितनी मुश्किल तै बात संभाली है मन्ने उड़ै। क्यों ना आया मन्ने लेणे? टाइम ही ना मिला, मीटिंग में बिजी हो गया था। तो तेरी मीटिंग इतनी जरूरी होगी, मैं जरूरी कोन्या के आज तै? ब्याह के हो गया, तू तो कती मन्ने साइड में लाण लग गया। मीटिंग जरूरी थी, ठीक है। अर इब आगी ना, फालतू ना बोलै, जा रे भीतर। मैं भी इसकी बीरबानी हूँ माँ, मैं भी जरूरी हूँ। सात फेरे ले रखे हैं मेरी गेला भी। हाँ, ले रखे होंगे, फेर गावैगी हमने, आई सात फेरे आली। तो इसकी रिस्पॉन्सिबिलिटी हूँ मैं, इसमें गाण की कौन सी बात हुई? जिस दिन ब्याह होया, इसने मेरे तै नू कही थी, अक मेरे खातर काम पाछे है, तू पहल्या है, तो आज क्यों काम पहल्या होगा? तो ओ अंग्रेज की औलाद है, मेरा छोरा है वो, अर मेरे हिसाब तै चालैगा। या बात पहले भी समझाई थी, अर इब भी समझा द्यूं हूँ। घणी नकेल घालण की जरूरत ना है, कदे इसा हो। तो इन लछणी अपने छोरे का उजाड़ लेगी, बसावै कोन्या। हाँ, तो फिर के बात होगी? एक गई, दूसरी आ जाएगी। अरे, मेरे छोरे के तो पहले ही बतेरे बढ़िया रिश्ते आवैं थे। के चाहवै तू? अक यो लव मैरिज का फंडा करके ना, और तू मेरे छोरे पे कब्जा कर लेगी के? लव मैरिज का नाम है, ब्याह तो वो ही होया होगा रीति रिवाजां तै। हाँ, तो फिर फंसाणा जरूरी था? अपने हिसाब का घर ढूंढै है। दूध पीता बालक है तेरा छोरा, फंसा लिया मन्ने। अक लोरी गाई थी मन्ने उस खातर। मेरी बात सुणे, इतना ऊंचा उफाण ना मारै। आज तो मेरे स्यामी बोल पड़ी है, मेरे छोरे तै न्यू। आज पाछे नहीं, बर्दाश्त नहीं करूंगी, बता दी है। माँ, मेरा छोरा, मेरा छोरा मत करै, मेरा भी लोग है वो, मेरा भी खसम हो रहा है, मेरा भी कुछ लागता होगा। हाँ, लागता होगा। कमरे के भीतर बात करया करै, ऊंचे में नहीं। नौकरानी कोन्या मैं। परे नै हट। इज्जत है तो रखवा ल्यो। के है ये? के ले ये? फेंकण क्यों लाग रही है माँ? तू बावली हो रही है के? मेरी माँ ने दी है ये तीन मेरे तै। के बात है? तेरी माँ ने जबरदस्ती करी थी के तेरी गेल्या? अक किसे छोरे ने फंसा ले, जिससे किमे ना लेणा देणा पड़े। मन्ने भी इसा लागण लग गया अक या साजिश है थारे घरक्यां की। अक भाई मेरी छोरी है, वा इसे घर में चली जा, जड़ै लेणा देणा ना पड़ेगा, न्यू ना करणा पड़ेगा, वो ना करणा पड़ेगा, पर करणा पड़ेगा। कती झोली पाट री है के? म्हारे घर तै खाओगे दाणे भी, थारे घर में कोन्या? बहुत बड़े बड़े रिश्ते आए थे और न्यू ना बोलै अक इब ना कर सकती। कहती हो तेरी छाती पै ल्या के दिखाऊं। ल्या दे। या बात सै। केस गेरूंगी और लीगली लड़ूंगी। बहम में मत रहिए माँ। अरे लीगली पगली ना मान्या करती मैं। अपणा झोला ना ठा और जाके धर दे इसने। और अब ये तो है ना, तेरी माँ ने कह दिए, मड़े बलसर के तक नहीं दे देगी। तो दूसरे इसे तो मैं है ना काम आली ना दिया करूं। ठीक सै। तो इब तो मैं थारी हो रही हूँ, मन्ने थमे पर आओगे, मेरे घर के कत्ती पूरा पाड़ेंगे। मेरी माँ तो दूसर में वे तीर देगी ना। पाड़ेंगे, पाड़ना पड़ेगा, हैं? तेरी तो झोली पाट रही है, ये झोली मेरे पे ना सीमी जा। ठीक। बकवास पणे के फार्म भरे है मेरे आगे। और आज पाछे करिए तू छोरे के स्यामी एंटैन। जना इतना पाप पादर का पाड़ दियो तो मेरी सुसरे आली। सोची कौन थी तने? ले जाइयो। हरामजादी। या न्यू सोचा मैं बेरा ना के हूँ कि मैं सौदा ना सपटा। के करके आई हो बाहर? मैं करके आई हूँ? और कुकर बोले थी माँ तै? तन्ने शर्म आवे ये बात कहती आणा? ये भी माँ ए माँ दिखे है के बस? मैं बोलूं थी तो तेरी माँ भी तो बोले थी। माँ नुए ना बोले, अरे वा बड्डी है, किसे बात पर टोके तो भलाई खातर टोकती होगी। अच्छा, माँ बोले तो भलाई, मैं बोलूं तो सत्यानाशण है। के बात है, औरत तो दोनों है। हाँ। तो बड़ा छोटा का भी फर्क होंदा होगा। अरे बोले मन्या, माँ की वजह ते आपां एक सां आज। या ए माँ म्हारी दूरी का कारण बनेगी, इस बात ने याद राखिए। माँ ना बने दूरी का कारण, दूरी का कारण बनेगी तू खुद अपने लखणां ते। बस के, इबे तो दो ही दिन होए हैं, तावला ही बदल गया तू तो। पहला तो बड़ी कसम खाया करता, तेरे खातर नू कर दूंगा, नू कर दूंगा। ब्याह हो गया तो सारी कसम भूल गया। कर तो मैं आज भी दूं, पर माँ तै ऊपर किम्मे भी कोन्या, ठीक सै। अर तू भी खूब कहा करती, मैं नू घर बसा लूंगी, नू कर दूंगी, किम्मे ना करती, लड़ाई करण लाग रही मम्मी गेल्या। लड़ाई करण लाग रही हूँ, मेरे न्यारे सींग जांग रहे हैं, मैं सबके ना मारती हांडू हूँ, आते तेरी माँ का मार दिए है ना। सींग ना मारे ना तो कसर भी कोन छोड़ी, ठीक सै। अर वा ने म्हारे बचपन में मार दिया करती, हम कदे उल्टा ना बोल्या करते। अर एक बात था, तेरी माँ तेरे मार दे कदे बोली उल्टी? इस माँ अर उस माँ में फर्क हो गया इब। फर्क माँ में ना होया करे, फर्क होया करे माँ की ममता में। मेरी माँ ने मेरे में इतनी ममता है, जै मेरा खरोच भी आ जा ना, वा धरती ने सर पर ठा ले। अर इस माँ का मन्ने इतना बेरा है, जब मैं जान तै भी मर जाऊंगी ना, तो इसके घी के चस जाएंगे अक मैं तो मेरे छोरे ने दोबारा ब्याह लूंगी। बढ़िया कलेश कट्या। अपनी माँ ने सब ने अच्छी लाग्या करे, किसे ने अपनी सासू आज ती अच्छी लगी सै? और मेरी बात सुन ले, इस टॉपिक पर लास्ट बार बात करूं मैं, दोबारा बात नहीं होनी चाहिए। इस घर में रहना है ना ढंग तै, तो नोए रहना पड़ेगा। तो मेरा ब्याह थार तै हो रहा है, माँ तै ना हो रहा। मेरी सपोर्ट कम तै कम थम तो ले सको हो। अरे तो मेरे गेल मेरी इज्जत रखेगी कि नहीं रखेगी? तो इज्जत थमने भी तो मेरी राखनी पड़ेगी ना। आज पग फेरे की रस्म थी, तन्ने बेरा मन्ने मेरा भाई, मेरा बाप, मेरी माँ, मेरी भाभी किस तरह समझाए हैं, हैं? अरे चल्या तो मैं भी जांदा, वो मीटिंग जरूरी थी। मीटिंग इतनी जरूरी क्यूकर होगी? पहला तो ना होया करती है मीटिंग इतनी जरूरी। पहला तो मेरे खातर एक एक हफ्ते की छुट्टी लेके भी आया है। आज मैं ना ले पाया, मैं के करूँ, नू बता ने। और आगे सारे कर दूंगा मैं, जो भी होगा, पाछे चाल पड़ांगे, पर फिर आपां थारे घर ने भी। पाछे कोनी होया करे। जो चीज जिस टाइम पे चाहिए ना, उस टाइम पे ना मिले तो पाछे वा राख है, चाहे मिलो और चाहे ना मिलो। तो मेरी बात सुन ले, तो फिलहाल तो मैं इसका कुछ कर नहीं सकता, जो हो गया वो हो गया, ठीक सै। और संभाल ले, और माँ के लिए ढंग तै रहा कर, दोबारा लड़ती नहीं पानी चाहिए मन्ने। गलती तेरी कोन्या, मन्ने मेरे हाथां मेरी जिंदगी बर्बाद कर ली। अरे इब इसा कदम ठाया गया, पाछे भी ना हट सकती। इब तो ये सारी चीज सहनी ए पड़ेंगी। पर इस माणस पे इतना भरोसा था, मन्ने ना बेरा था, यो भी मेरा भरोसा तोड़ देगा। भाई। अरे क्यों तोड़ेगा के गेटां ने, ताई? ताई राम राम। राम राम भाई, राम राम। ठीक सो के? ठीक हां भाई, तन्ने देख लिए तो। और? और तू सुणा, तू के करण आया है? मैं तो मेरी माँ ने भेज्या था, अगले हफ्ते भात है म्हारे। हाँ। 50,000 रुपया की कही थी। भाई, 50,000 रुपये कित तै करां रे? इब तेरी माँ नै के बेरा कोन्या अक छोरे नै अपनी तनख्वाह पर लोन ठा रख्या है? या बात कम तै कम चार पांच बार तो बता दी होगी तेरी माँ तै। फिर लोन ठा रख्या, रुपये देणे पड़ेंगे ताई। हाँ तो गाम छोड़ के भाजां के रुपये देण नै? देंगे रुपये। फिर कद देओगे? अरे तू सुण तो ले बात। बताओ बात। देणे पड़ेंगे, कद दोगे, दोगे कि ना दोगे, ये मतलब नहीं होया करते। तू न्यू बता दे, इब एट ए टाइम 50,000 रुपये भाई मैं रूखा कहलाऊं? अगला हफ्ता चाहिए हमने। हाँ, जद भी चाहिए, महीने तै भी ना हो मेरे धोरै 50,000 रुपये। और तमने, तेरी माँ तै है ना, मन्नै बहुत साफ साफ बता ते कह दी थी, सफाई दे दी थी। मखा बेबे, इब रुपये मांगण ना आइए, देख मेरा जुगाड़ बनी है, जब तेरा जी करता हो 14 बै ते दे देगी, ना तो बेशक टाल कर देगी। जब तो वा न्यू बोली, ना ना, कोई दिक्कत ना है, कदे आंट भीड़ होगी तो मैं अपने आप साध लूंगी। आज वा तन्नै भेजै है। ताई, इसे थारे धरती में हाथ कोन टिक रे, इब तो बहू भी आ रही है, किमे तो अगल्यां ने भी दिया होगा। अरे बेटा, नागी बूची सब तै ऊंची, के देवाळा है वो? या तो म्हारै है ना बहू बाजी ओड़ी नहीं होया करै, उसी आ री है। मैं के राजी थी इस ब्याह तै? ये तो माड़ा सा छोरे नै पा ना लिए, ना बहू आवै ना टप टैन की। मन्नै थारी बहू तै कोई लेणा देणा कोन्या, मेरी माँ नै रुपया कही सै, अर अगला हफ्ता लग रुपये कर दिए म्हारे, ठीक सै ना? अरे तू धमकी दे के जा है, बता के जा है? मेरा काम था। के था तेरा काम? ए लिच्चड़, एक बिलात का छोरा है, 70 सुणा गया, 50,000 रुपये बाबत है। मारूंगी माथे में तेरी माँ के भी, चिंता ना करे तू। कित तै ल्यावैगी हेमलता 50,000 रुपये? रुपये तो आवैंगे, उस वेळा ना तो उस वेळा आवैंगे। आए, ओ काजल पाजल, ए उरे नै आ। ओ न्यू कर, साढ़े 10 दिन तैयार हो ले और अपणा घर चली जा। तैयार हूँ मैं, नहाई हूँ। बस बैग ठा ले तो साढ़े दिन आ जा। क्यों? हो के गया, न्यू तो बता दो। इब तो किमे ना होया है, पर जब ना गई ना तो सब किमे हो जाएगा। के हो जाएगा? के बात होगी? ठीक तो है तू, तेरी तो तबीयत खराब ना हुई ना? ए, मेरै तो के बिजली पड़ै थी, गोली लाग गई थी। 50,000 रुपया की घणी अर्जेंट जरूरत पड़गी और देणे पड़ेंगे। ते मेरे धोरै तो इतने सै नहीं, और छोरे का इब बेबे लोन पूरा नहीं होया है, उसनै वा सैलरी ना मिल रहा है। तो मैं न्यू कहूँ थी, एक अपणा घरां चली जा और तेरे बाबू नै कह कै ना 50,000 रुपये ल्या साइड देसी नै। तो मेरा बाबू कित तै देवैगा 50,000 रुपये? मेरे बाबू धोरै कित हैं? तन्नै बेरा तो है, मेरा भाई तो 25,000 की नौकरी करै है और उस नौकरी के चालते हुए मैं उन्नै ब्याही हूँ। और ये मेरी पगफेरे की रस्म हुई थी, मेरे तो इतना तीळ दिया, मेरे टूम घाली है, उनका तो कर्जा ही कोनी उतरया है इब ताईं। जितने तेरे होठ चालैं हैं ना, इतने तेरे पाँ चालैं हैं, इतनी अपणे घरां पहुंच जाए। ठा के झोला अर चालती हो ले, और रुपये ल्या, हमनै ना बेरा, तेरा बाबू देगा, तेरा भाई देगा, पर रुपये तो लेणे पड़ेंगे। तो पाँ चालण तै कुछ होवै तो कोन्या, मैं अपणे घरां जाके बैठ जाऊंगी, पर रुपये कित तै देवेंगे, वे उन धोरै हैं ही कोन्या जब ये बे। मतलब मैं हलीमी तै बात करूं हूँ, वा बात तेरे भेजे में पड़ती कोन्या के, हैं? अक तू घणी भूंडी कुहावैगी मेरे धोरै, के चाहवै है? मतलब मैं प्यार तै बात करूं, तेरै हजम ना होती। इसमें हजम ना हजम आली तो कोई बात ए कोन्या, रुपये होंगे जब ल्याऊंगी ना। मेरे बाप धोरै रुपये कोन्या, उसकी दवाई चालै है, वो बीमार है। बात सुणे, वो बीमार सै, अक उसका मोती झारा लिकड़ रहा है, अक उसकी टांग टूट रही है। छोड़ दे। इस बात का मन्नै कोई मतलब कोन्या। तन्नै जाणा है और रुपये ल्याणे हैं। बोल हाँ के ना। छोड़ दे माँ, दर्द हो रहा है मेरे। मैं न्यू कहूँ, बोल हाँ के ना। तो रुपये उन धोरै हैं कोन्या, लाऊंगी। रुपये तो ल्याणे पड़ेंगे, हर हाल में ल्याणे पड़ेंगे, समझ गई? इस बळ ना, ना तो उस बळ। और मैं चाहूँ हूँ अक तेरै मुंह ना लागूं, पर तू अपणे आली करवा के मानेगी, ठीक है? तू न्यू बता दे मन्नै, के करेगी? ले। हाँ, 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 बैग ठा, बैग ठा। माँ। काजल? के बात हो गई? क्यों रोण लाग रही है? हैं? कौन आया है? बटेऊ कित सै? रोवे क्यों है तू? कोई ना आया भाभी, मैं कती अकेली पड़ गई। के अकेली पड़ गई? के बात होगी? और जो तू आवती तो अपणे भाई नै बताती, वो ले आता तन्नै। किसने के कह दिया तेरे, तू रोण क्यों लाग रही? मेरा काळजा, बैठ जा तू। मेरी सासू नै मैं घर तै काढ दी माँ। काढ दी? काजल, कही के उनने तेरे ते, क्यों घर ते काढ दिया? तने कुछ कह तो नहीं दिया उन ते, उल्टी सीधी इतना बोले तू। मन्ने मेरी जिंदगी अपने हाथां बर्बाद कर ली माँ। मन्ने इसे माणस से प्यार कर लिया जिसने मेरी कोई परवाह ए कोनी। मैं जीऊँ हूँ, मरूँ हूँ, मन्ने कोई अच्छी तरियां राख रहा है कि नहीं राख रहा। तू काल ती तो इतनी तारीफ करया करती, इतने गुण गाया करती, मेरी ननद इसी, मेरी सासू इसी, आज के हो गया? तू या नौबत आ गई, तू घर तै काढ दी। मन्ने झूठ बोली माँ, मन्ने हर एक चीज की झूठ बोली उनके दाबे दाबण खातर। उसकी माँ इतनी लालची है, उसने सिर्फ और सिर्फ रुपया चाहिए। उसने मेरे तै कोई मतलब कोनी था भाभी, उसने मेरे तै माँ, में तो बात है, कोई तो दुख है छोरी ने जो लको रही है या। अरे, इब तो थारा जमाई भी उसका साथ देण लग गया। राज, आज उसने मेरे इतने मारे। देख, रो मत, देख मेरी बात सुन। हम हां ना तेरे गेल, तेरा भाई, तेरी भाभी, माँ बाप, सब किमे बावली तेरे गेल। अरे क्या हो गया? जिंदगी में कई बार गलत फैसले हो जाया करे, उन्हें आवण दे, उन्हें बुलावांगे। अर माँ, एक बार उनका मन देखांगे, अर जब उनका मन नहीं पाया ना छोरी ने राखण का, हमने कोना भेजणी फिर। बाप। कही के है तेरी सासू ने, नू तो वो कसर रह गई के माँ, जब घर तै धक्के दे दिए तो क्या पूछना चाह रही है तू? क्या है बात पे धक्के दे दिए, के ना करे इस, मैं नू तो सुनना चाहूँ। जब अगली कहण लग रही है अक वा लालच तै भरी है, तो क्या चाहिएगा उसने? रपिये रपिये मांगे के उसने तेरे ते? चुप हो जा, चुप हो जा। ए छोरी, रोवे क्यों है तू? बेटी, उन्हें आ तो लेण दे, मैं बैठ्या हूँ इबे, मैं आप बात करूंगा आज उनते। ठीक। ताऊ तै फैसला करणा ए सै, बात के करणी सै? म्हारी बाहण ए रोण लाग रही सै, तो म्हारे के साले लागे सै? हाँ, तो आज फैसला होकर रहेगा तो। ये आगे, आगे तक। आगे। चावल ले आओ इन खातर। एक बात बता, मेरी छोरी का धक्के मारण का और मेरी छोरी का हाथ लाण का के हक बणे तेरा? मेरे तो बात कर। हाँ, कर लूंगा बात। क्यां में खोट रहगी, क्यां में कमी रहगी थी जो मेरी छोरी गेला तमने यो बर्ताव करया? के बात है, बाबू बेटियां ने व्यापार बना रख्या है के? हैं? अब छोरियां ने फंसाओ, उनका घरां जाओ और फिर अपना उल्टी बुला लियो। बात सुनो, खबरदार सै मेरी छोरी के बारे में किमे कह दिया है तै। जै इसने लव मैरिज करी है तो इसने लव मैरिज कोना करी है। इसने त्याग करया है, इसने नहीं त्याग करना चाहिए। हाँ तो फिर जबरदस्ती चेप क्यां तै होवे थी? चेप कोना होती, बकवास करने की जरूरत नहीं है। ब्याह करा है, सात फेरे लिए हैं। तेरा ठा लिया था हमने, किडनैप करा था जबरदस्ती ने, बोलता क्यां तै कोनी? तो मैं बात करने लाग रही रे। तो इसने क्या दहेज में ले रही है, यो क्यों ना बात करता? बात करण जोगी बात तू बोलती है कोन्या। तो यो भी इतना ही बोलेगा जितनी मैं बोलूंगी। है गुलाम तेरा। अरे तुमने करया के है? तुमने के करया है? तुमने के करया? मेरी बात सुने, अपनी छोरी ने न्यू कुण दिखाया करा है, जुकर तुमने दिखाई दी? क्यों? हमने तो करया जितना बना उतना। कितना करया? और तू क्या आस राखे थी? ना, वो टूम, वो छल्ली, को किमे लेणा, किमे देणा, किमे तीळ तागा, किमे अगलियां का, किमे पछलियां का। बोलता तो नहीं तो। पहले तो मैं आया था, बोला, "बाबू, खुश रखूंगा मैं, बाबू, लायक सूं मैं, बाबू, बाप कोन्या मेरा, तो तू ही बाप सै।" अरे राख लेंदा, थारे लिए तो बड़ी रह ली उड़े बढ़िया। बस क्या कर दिया हमारी ने? अरे तू बस बकवास करने की। और कड़वा क्या कहा? ये तो वह बोल रहे हैं ना जो इनकी छोरी ने इसकी कही है। बेटा देख लिया तू कितना बोला है, तू बहू का कितना सै अर माँ का कितना सै, सारी देख ली हमने। अरे किसा है कोनी, मेरी गलती होगी, मैं कहा छोरी की पसंद बढ़िया है, पर घटिया पसंद है। थारा तो कड़ी तार के दे दे, जी तुम्हारी छोरी की बढ़िया। अरे मेरी माँ तक कोनी बोलती और किसने कमा के खाना सीख, न्यू छोरी पे कितने दिन लेवेगी तू? अरे कमा के के खावेगी? एक काम करो दोनों माँ बेटा, हाथ में कटोरा लेकर गाम गाम गली गली जाकर भीख मांगने लाग जाओ। भीख मांगण लाग रहे अपने घर में आके। पर हम भीख करना कोनी। हाँ। हम के मांगांगे, के ना मांगांगे, अपनी छोरी ने सर पर धर के ना। जिस लुगाई का खसम सर पर ना है ना, नरमाई बरतनी चाहिए, ते गलत उसने ठाणा चाहिए उसने। मैं तो इसी हूँ। इसी है तू। तारा इतना है, पाँच छह बीघे संस्कार तो दे देते थोड़े बहुत। सारे संस्कार हमारे घर, फालतू नहीं सुनूंगी एक भी। हाँ। बता दी हूँ। तू कितने संस्कार ले रहा है, देखण लग रहे हैं। तू करके देगी, लुगाई होकर ना, तू करके देगी। ना करके क्या कर दिया, लुगाई होकर ना, तू क्यों मुंह माटी ठाई, तो हमने ठाणी कोनी आंती। हाँ, तो अपने घर बुला के ना, तुम चाहे डंडे मार लियो। हमारी छोरी ने गलत तो बुलावेंगे। रुको, रुको, रुको। तमने भी थारे घर छोरी थी ना, तो छोरी कूट दी। ईब लगाओ हाथ में, देखो क्या मैं कूटी दी? हाँ। क्या मैं कूटी ये देख, ये देख। हाँ। या झूठ बोलने लाग रही सै। मैं बताऊं, जब बात का बतंगड़ नहीं बणा, जब बात का बेरा नहीं हो ना, तो फालतू टप तो तू बता दे बात है। हमने बात का बेरा हो चाहे ना बेरा हो। मैं एक का बात जाणा, हाँ, म्हारे घरां उस दिन आओगी जिस दिन ढंग तै आओगी। थारे घर ने? तू क्यों रे ढंग तै? यही भी नहीं सोचा है, थारे घर ने जागी। कौन है? तमने आटे डाल के सारे बाबेरा पड़वा दूंगा और मैं करूंगा थारे ऊपर केस। दोनों माँ बेटा ने भीतर करवाऊंगा, थारा 420 भी लवाऊंगा और थारा 306 भी लवाऊंगा। और तम नू सड़ोगे उड़े, बाहर का आसमान, खुला आसमान देखण ने तरसोगे। केसां की तो कोई बात कोनी है। ए, ये तो बात है, केस की रहेगी। केस क्या बात कर रहे हो? ये तो कोर्ट कचहरियां में फैसले होंगे, कोर्ट कचहरियां में फैसले होंगे। एक तो बात में कहानी खत्म होगी। केस करेंगे ये। इन्हें आदत है। तमने है आदत मांगण की। सुनो, सुनो, लुगाई के मुंह तम ना लगो। मेरी बात सुणे मौसी, हमने है केस करण की आदत, हाँ। और तम गेर लो जेल की आदत। हाँ। ठीक सै, चल। लेकर जा। लेकर अपनी लेकर जा। छोरी ना घालां, तेरे के लगदे तू न्यू सोचती हूँ, अब 50,000, 60,000, 20,000, हाँ। कितने म्हारे माथे मार दे। हम को ना बेचना रखी ब्याही थी। इसमें कोई कोनी उठता है। कोई आट ना मोटा हमारी। म्हारे तो कहण की, बतावण की जरूरत ना है। जाओ। हमने जो उठेगा, उठेगा, पर थाने मिलियो। मैंने को होले कढ़वाड़े थे। जा थाने कोर्ट कचहरी सरती करी थी, नहीं बचवा दी ना। तुम्हारा नाम भी नहीं। मेरा नाम कुछ पहले बता दूं, जा। लेकर जा, जाती दी। देख लिया? ये नासी। लुगाई है। मेरा जी तो ऐसा कर रहा था, मैं टेटवा पकड़ के भीत का बढ़ाया दूं। अरे, म्हारे घर में खड़े थे यार, हम क्यों बेटा, हमने क्यों अपने हाथ कानून के उसमें भीतर में देणे सै, उनने ना रगड़ी पट्टी कर दिखावांगे। अरे बेटी, तू रोवे मत ना, तेरी के गलती सै, तेरा कोई खोट सै? कहना है को नहीं बावली। हाँ। बावली। कोई बात ना, तेरे पे गलती होगी। एक फैसला तूने गलत लिया है, पर जिंदगी भर नू ना है, कुछ ना तू सर पर धर के नाचेगी, बैठेगी। देख, कोई अगर तेरे लायक होता ना, देख ले, आज भी बोले होते। कौन बोला ने? इसे आदमी को ना निभाया करे। अरे इसकी गेला कितने एक दिन तेरा साथ चले मेरी बेटी। देखिए, चुपचाप खड़ा था, इसने मैं बनाऊंगा जेंटलमैन, भी ना बेरा पटेगा। या आप चुप कर दे, तू चल, एक बार थाना में चल मेरे लिए। चल। जाओ, जाओ।